बाड़मेर री बात करां या शिव री बात करां तो आखिरी महीना लिखीजे। आखिरी महीना। ओ जिलो जको सबाऊं ज्यादा रेवेन्यू दे, वो आखिरी महीना है। विकास रा महीना आखिरी महीना, स्वास्थ्य रा महीना आखिरी महीना, शिक्षा रा महीना आखिरी महीना, सड़क रा महीना आखिरी, पाणी आखिरी, रोजगार में 00, 00, 00। इतो मोटो सोलर पार्क है, रिफाइनरीज है, ए तो कोल रा एशिया री संगा मोटी ओपन लिग्नाइट माइंस है, थे हिये माथे हाथ राखे को, एक जणा ने थाने ईरो कोई फायदो मिल्यो की? थाने के कह्यो कि भैया आर थे काम करो, थारे कुण कुण बेरोजगार है, उन्हें मैं रोजगार द्यां? कोई बात कोनी करे। बात करे क्या भैया, थे तो सब सूता हो गहरी नींद में। और मनखां ने की पड़ी है, नेता ने की पड़ी कि थाने आए जगाए, उन्हें थाने जगाया तो आर म्हारा गाबा फाड़। और म्हाने भी अजां तक ए समझायो गयो, सिखायो गयो कि आपां ने ऊंचा उठे के थी बात कोनी राखणी, के थी बोलणो। हमें बोलण रो टाइम आयो है, अगर आज नी बोल्या तो पछे कदे कोई सुणण वालो कोनी आ।